अगर आप भी चाहते हैं कि दिल म्यूजिक भोजपुरी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में घंटी वाला निशान को जरूर दबाएं। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति। राती कोई नी हम हो न हो उठा के कहतिया हेलो कौन हो सुनता कौन हो बाबा बजे राती कोई नी हम हो न हो उठा के कहतिया हेलो कौन हो नहीं कोई लग बात दिलक कौन में के काट नहीं कोई लग बात दिलक कौन में के काट लागे हम के भुलाई लिया नहीं आइल बिया नया साल में माल खिसियाइल बिया फोन कइनी तो बहु नया आइल बिया लगता कि माल खिसियाइल बिया। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति। किन्नी हम 1200 के गिफ्ट हो हमरा साथे उ तक देलक चिट हो लागत दोसरा के बन गइल मित हो एही से हमरा से दूर देलक रीत हो एही से हमरा से दूर देलक रीत हो ओकरा लकिन्नी हम 1200 के गिफ्ट हो हमरा साथे उ तक देलक चिट हो लागत दोसरा के बन गइल मित हो एही से हमरा से दूर देलक रीत हो हम जननी नयार करी ऐसन प्यार हम जननी नयार करी ऐसन प्यार टाइम देके नहीं आइल बिया केतनो मननी नहीं आइल बिया नया साल में माल खिसियाइल बिया फोन कइनी तो बहु नया आइल बिया लागत कि माल खिसियाइल बिया। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति। राइटर सुरेंद्र गुप्ता कैलक अलबत्ता हो रंजित उपेंद्र बात कहता निष्ठ हो करेनी फोन जब देवे ले काट हो लागत दूसरा से गइल बा पट हो लागत दूसरा से गइल बा पट हो राइटर सुरेंद्र गुप्ता कैलक अलबत्ता हो रंजित उपेंद्र बात कहता निष्ठ हो करेनी फोन जब देवे ले काट हो लागत दूसरा से गइल बा पट हो वही अनिकेत के सुनी हम बहुत हीरोनी पप्पू अनिकेत के सुनी हम बहुत हीरोनी अंदर रखले मोबाइल बिया केतनो मननी नहीं आइल बिया नया साल में माला खिसियाइल बिया फोन कइनी तो बहु नया आइल बिया लागत कि माल खिसियाइल बिया बाबा बजे राती कइनी हम हो न हो उठा के कहतिया हेलो कौन हो नहीं कोई लग बात दिलक कौन में के काट नहीं कोई लग बात दिलक कौन में के काट लागे हम के भुलाइल लिया केतनो मननी नहीं आइल बिया नया साल में माल खिसियाइल बिया फोन कइनी तो बहु नया आइल बिया लागत कि माल खिसियाइल बिया। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया। पता पारसा और सिरिसिया तमकुही रोड। Presented by Dil Music। मोबाइल रिपेयरिंग सेंटर शहजादे मोबाइल अस्पताल सीसी रोड तमकुही रोड कुशीनगर।